ऋषि राज RRT चल दिल बाटे कांवरिया रक्सौल जिला मोतिहारी के राम घरवा जिला मोतिहारी के ए बाबा चल दिल बाटे कांवरिया छवरा दनु मोतिहारी के श्रीपुर जिला मोतिहारी के छपवा सुबौली से चाची बम जहाली बेतिया से अरे रज के ओहरी के चल दिल बाटे कांवरिया जटावा जिला मोतिहारी के सिसवनिया जिला मोतिहारी के चल दिल बाटे कांवरिया गमहरिया जिला मोतिहारी के फुलवार जिला मोतिहारी के। रिकॉर्डिंग बाय RRT डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो छड़ादाना। धूमे मचावत बोलबम गावत कांधे पल के कांवर हो ए बाबा सुनी ना हाँ धूमे मचावत बोलबम गावत कांधे पल के कांवर हो डीजे बजावत भैया है बमवा चिलम के पी के धुआं महरी के चल दिल बाटे कांवरिया बुढ़ावा जिला मोतिहारी के कुकुर जहर जिला मोतिहारी के केहू नहारता किलो में मारता बाबा के बाटे पावर हो केहू नहारता किलो में मारता बाबा के बाटे पावर हो राजेश राजधानी ऋषि रविंदर माथे पवनले पगड़ी के चल दिल बाटे कांवरिया और राज्य कुटवा मोतिहारी के फुलवा रे कमरिया मोतिहारी के बरहमपुरा से चाची बम जहाली पकही के अरे राज के ओरी के चल दिल बाटे कांवरिया नरकटिया जिला मोतिहारी के मुसहरावा जिला मोतिहारी के। RRT डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो छड़ादाना।